अरे हमारे खातिर तोहरा के कि है दुनिया में भेजले नीली वाली बड़ा कोरा चढ़त रहलू हम मजा आवत रहल लेकिन ठीक है बा। अरे के हिनका खातिर तोहरा के दुनिया में भेजले कि हो भैया खातिर तोहरा के दुनिया में भेजले भगवान करे फुर्सत से तोहरा के भगवान करे फुर्सत से तोहरा के बनो
देख के तार जान तारू का लोग कहता। मैडम एक सेकंड। अच्छा बोली मैडम कहाँ जा रहे हैं आप इतना गुस्सा में? इधर आइए, बात बाकी था।